और म्हारे हेतालू भाई बहना ने मोकलो प्रेम और लाड। हूँ आपरे सामे आज वार्षिक उत्सव दिन रे मौके माथे दो शब्द बोलणो चाहूँ। म्हारे सूं कोई भूल वे जावे तो माफ करजो। आज वार्षिक उत्सव रे मौके माथे सब मेहमान आपरो कीमती टाइम निकाल पधारे, इण सारू घणो घणो आभार। आपणे एक कहावत है कि मैं अर मेहमान भागियो रे घरे आवे। आज ओ भाग म्हाने मिलियो है, म्हारे विद्यालय ने मिलियो है। परमार्थ री सोच राखण वाला आदरणीय भामाशाह जणा रो घणो मान, स्वागत और अभिनंदन। ईशिया मिनखों रे मिनखपणे रे कारण इण धरती माथे धर्म और ईमान लाठो रह पावे। दानदाताओं और परोपकारियों री परंपरा इण धरती माथे नई कोनी। आपणो इतिहास एड़ी कहानियों सूं भरियो पड़्यो है, जका में मेवाड़ री माटी माथे जन्म्योड़ो सेठ भामाशाह रो नाम।